नमस्ते प्रणाम। हम गायक नीतीश मिश्रा आप सारा भोजपुरिया समाज के भैया पैर छू के प्रणाम करतनी। और देखिए एगो हम मनीष भैया के समर्थन में गीत लेके आयल बानी। और आज हमरा मनीष भैया के माता जी बानी साथ में, बहुत अच्छा लागल मिलके। और एक दिल में अनुकंपा रहे, मन में कुछ रहे कि ना चल के थोड़ा मिलल जाओ, काहे कि मिलला से थोड़ा सा आदमी के दर्द जन होला, जिसे लोग कहेला कि मिलला से लोग पट जाला। एगो भाव बा मनीष अरे गरीबों की आवाज उठाई लिहल जब से हो गईल जेल भैया मनीष कश्यप के हो गईल जेल भैया मनीष कश्यप के हो गईल जेल भैया। कि सच्चाई के बात कईल और हवा बेकार बा, कि सच्चाई के बात कईल और हवा बेकार बा। आई है बिहार औरी बिहार सरकार बा, आई है बिहार औरी बिहार सरकार बा। और कि मिलजुल के साजिश भइल कि बिहार सरकार से हो गईल जेल भैया मनीष कश्यप के हो गईल जेल भैया। एगो माता जी खातिर भाव बा कि शासन पर शासन नेता और बाटे दुराचारी हो, कि शासन पर शासन नेता कि बाटे दुराचारी हो। हई घरवा में बिलखत होई है एगो महतारी हो, कि घरवा में तड़पत बाड़ी एगो महतारी हो। और कि सब का तो मालूम रे बाटे, और कि सब का तो मालूम बाटे और सही या गलत के हो गईल जेल भैया मनीष कश्यप के हो गईल जेल भैया मनीष कश्यप के कि हो गईल जेल भैया। कि जनता पुकार करे और मिल के गुहार करे, कि जनता पुकार करे और मिल के गुहार करे, कि कोई सोनी बाटे सरकार हो। कि जेलवा में बंदे बाड़े हमार मनीष कश्यप भैया, रोवते बाटे यूपिया बिहार हो। कि जेलवा में बंदे बाड़े हमार मनीष कश्यप भैया, रोवते बाटे यूपिया बिहार हो। कि हाथावा में माइक लेके और हई गल में गमछिया, कि सच तक आवाज हवे और साचन कर बतिया। भ्रष्टाचारी नेतवन पे और करेल रिलाई हो, भ्रष्टाचारी नेतवन पे और करेल रिलाई हो। लोग कहे भैया के सन ऑफ बिहार हो। कि जेलिया में बंदे बाड़े हमार मनीष कश्यप भैया, रोवते बाटे यूपिया बिहार हो। कि जेलवा में बंदे बाड़े हमार मनीष कश्यप भैया,
रोवत बाटे यूपिया बिहार हो। तो आज हम मनीष भैया के घरे आयल बानी। मनीष भैया तो घर पे नहीं, बहुत दुख होता सुन के। और हमारा जहाँ तक पता रहे कि मनीष भैया 26 तारीख के बेतिया में आए वाला रही, तो वहाँ के घर पे यानी भैया से माने करण भैया से भेंट मुलाकात भइल, माता जी से भेंट मुलाकात भइल। और माता जी के मतलब देख के बहुत मतलब लागल कि यार सच में एगो बेटा के का दर्द होखेला। मतलब आप लोग जान सकता नहीं कि जब एगो माई अपना बेटा से बिछड़े ले तो ओकर का मतलब मन का कहेला।